काई चालेनी। आविषेर गाडा लोटती लोटती आते ताणू लाई। जेदन भगवानेरो संदेश आवगो, निरोप आवगो, वदन आपणे माईती चलेगी। संत महात्मा के, आया वैसो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। ई मनक्या जतराय आता जन्म लिदे जावो से कर्मे कर्मेती जायवाळ छा। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था बंदे, हाथ पसारो जाएगा। मुट्ठी बांधन आयचा, हात पसारन जायवाळ छा। भगवानेन प्रार्थना करू, सेवा भायान प्रार्थना करू छू, याडी जगदंबान प्रार्थना करू छू। वा, वा। हमारी याडीर आत्मा तार सामु आयच, वन पुनर्शी आचो जन्म द। वा रे वा। आचे आवळे गोवळेम जन्मेन मेल। मेल। ईश्वरेन प्रार्थना करतानी बेटी जे मंडळीरो अभिवादन करू छू, शब्देरा शब्द वेजाय, तमार बेटा करतानी जाणियो। ई अपेक्षा समोर लेन कार्यक्रमेन सुरुवात करू छू। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै गुरुवे नमः। अलंकावती महापुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार श्री गुरुदेव ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। जगदंबा मातोश्री की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। बोल रे भाई सब संतन की जय। गुरुदेव सुभाष महाराज की जय। आज के आनंद की जय। तोन हाक मारू सगुणा मावे। तोन बलाऊं बरी वाली मावे। तोन बलाऊं जलमे वाली मावे। तोन बलाऊं वीणा वाली मावे। जलमाओ दे तारी दुनिया बताई। ए कोसेवाली मावे। चराचरे माई वास करेवाळ चेतन शक्ति पारब्रह्म सेवालाल महाराज। वा, वा। दर्शक इको कमी कर रे बाबा एरो। हा। बंजारा समाजेन ज्ञान ध्यान जर कळो तो एक सेवा भाया खंती कळोच। कळो। बरोबर छ? हा म्हणे। सेवा भाया जना भाटार नंगारा बजाय। बजायो। पानेर थाळी किदो शिवा। हा, काकरीरी झांझ किदो। बरोबर छ? वा, वा, वा। सरसी कोठारी खोलार माई सेवा भाया भजन बोलो। बोलो, बोलो। हेलो। एवढी छे का लार? लार काई रोडेप छ काई है? हा, ओवडी हात वतारेस मको। ओवडी अलग साऊंड छ। हा, काई क्या मको दीदी साऊंड लगा में। हा। जनाती बंजारा समाज भजन कळो। भजन कळो छ। हा बा। कारण संत के, 13 कोटी पाप कर जाय। भजन कर एक घड़ी। भजन कर एक घड़ी। एक घड़ी। कारण सेवा भायान बलातानी कार्यक्रम सुरुवात करेर छ। करण आओ। करू पेली अरदास, तो पासेरो विश्वास बाल गोपाल। करू पेली अरदास, तो पासेरो विश्वास बाल गोपाल। ए 14 पिढीना बापू। गोपाल झुर भाया, झुर तारे वास, बाल गोपाल झुर भाया, झुर तारे वास। ए सेवा भाया। आओ। ए समाजेरो भगवान छी तू। तो। ए समाजेर गाडी लोटीवाळो ऊच तू छी रे भगवान। बरोबर छ। हा, बरोबर छ। राजा हाक मारो किदो राजा। ए वा, वा, ओ। ए सागर मानव डूबी पार लगा देस। ए बोल, बोल, बोल। तारे भगतेरी आस गोपासेरो विश्वास, बाल गोपाल झुर भाया, झुर तारे वास, बाल गोपाल झुर भाया, झुर तारे वास। वडते मोरेरो भाया जीवा तू बचायो। ए बोल भाई बोल। ए दुश्मनेरो भाया जेरा तू बचायो। आहा। सेना लागी तारी आस गोपासेरो विश्वास, बाल गोपाल झुर भाया, झुर तारे वास, बाल गोपाल झुर भाया, झुर तारे वास। सेवा भाया छ रे। छ रे छ। एक प्रकारे वडते मोरेर जीव बचायच। बचायो। दुश्मनेर जेर पचायच। पचायो। अरे समाजेन भक्तीर वाट वतागो। वतायो, वतायो। कोनी क? हा, बरोबर। कारण संत के, जननी ऐसी जनिये तो भक्त दाता सूर। नहीं तो वांद रेजो मारी याडी। हा, मत गमा आपणे मगनारो नूर। असो भगवान समाजेर माई जन्मेन आयो शिवा। आयो, आयो। करन ई भजन कळो छ रे। हा, करन आपणेन भजन पूजन कळो। कोनी क? हा, वनी। केगो मारो सेवा भाया मगनेरी वाणी। ए बोल भाई बोल। परासरा बेटी बोल याडी मूत गुणी। आहा। करे अवगुणेरो नाश। गोपासेरो विश्वास, बाल गोपाल झुर भाया, झुर तारे वास, बाल गोपाल झुर भाया, झुर तारे वास। ए दास अनिल भाया कर बिनवाणी। ए वा वा। बोले भगतेरी भाया न करे जबानी। बोल भाई बोला। घडी घडी मारी आस। गोपासेरो विश्वास, बाल गोपाल झुर भाया, झुर तारे वास, बाल गोपाल झुर भाया, झुर तारे वास। करन सेवा भायान प्रार्थना की रे। बंडू नाईक, नाईक सरपंच। हा, बंडू नाईक, नाईक सरपंच, हमारे सरपंच मामा सामती 2100 रुपया मला, धन्यवाद। वा, वा। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। हा, कळजेकंती प्रेम देवाळो हमारो मारुती भिया रेवाळो उपनवाडी, एर सामुती 11 रुपया। तो वसोज हमारो शिवा महाराज रेवाळ कार्ला, वंदुर सामुती 11 रुपयारो आशीर्वाद मळो, धन्यवाद। हा, गणेश आनंदा जाधव, ए भिया सामुती 11 रुपयारो आशीर्वाद मळो, धन्यवाद। वा, वा। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सुरुवात। आणि जर हा पुढचा उपदेश। नका करू नाश आयुष्याचा. नका करू नाश आयुष्याचा. आयुष्याचा. जिंदगी मिली सोने की. बार बार नहीं आने की. बार बार नहीं है आने की. वा रे वा। कारण ऊ सेवादास महाराज एक कुलेर माई जन्म लीधो। हा वा। एक कुलेर उद्धार करतानी चले चलेगो, चलेगो। अबे तानी ओर गुणगान गाय। हा, कमीच पडरो छ। कार्यक्रमेन सुरुवात करेल छ। हाव। उपरेती पाणीर वर्षाव दकारो छ। दकारो छ। महाराज मंडळी आजी शिल्लक पडे छ। भक्कम छ। जे जे आपलाशी धावे ते इतरास शिकवावे. शहाणे करून सोडावे सकळ जन. कोनी क? हाव। ई जन्म केर सारू मळो छ? केरे सारू? याचसाठी जन्म घेईन देवा. हा, वा, वा। तुझी चरण सेवा. हा, वा। साधावया. की जीवने मानतानी केरी तरी सेवा वेजाणू। वेजाणू। येती मोठ भक्ती जगेम छेनी। छेनी, छेनी। हो। हाव। अतरी तरी बात कळगी। वेगो भजन। तो जीवनेरो उद्धार वेजावो। हाव। ई जन्म पुन्हा मळेनी रे परानिया। ई जन्म पुन्हा मळेनी रे परानिया। ई जन्म पुन्हा पुन्हा छेनी रे। वा। एका एका येवनी कोटी कोटी फेरा। अवचित लागे वारा। मानवाचा। नटकरन मनक्यार जन्मे मायचा। वा रे वा। सच काम किया जगत में। हरि का नाम लिया और न लिया। वो काम करतानी चले जावा रे। चले जाओ रे। झाड आंबारो। आंबा पाखरो। काय सारू तारो पाणी आगल करो। वा भाई वा। हा, हा। झाड आंबारो, वा भाई। आंबा पाखरो। वा, वा। खाये सारू तारो मनी आगल करो। ए बोल, बोल। ओरो रस पियेन मळेनी रे पराणिया, दोन गामोत कळेनी। हा, वरच शिवा। हा, मोत परच। मोत परच रे। हा। कना काई वेजाय। केतु आयेनी। येर केतु आयेनी। गॅरंटी छेनी। एक श्वासेरो भरोसो छेनी। छेनी रे, छेनी। पण हम भरमेर माई बेटेचा। भरमेम, भरमेम। भरमा कसो छ? हा, कसो? झाड सेंबळेरो पेटी कोमल। बोल भाई बोल। फुलेन देखन सवांगो बोले। आहा। ओना फळ खायेन मळेनी रे पराणिया। वा, वा, वा। ऊ कत तमार हमार छ भिया। हा। झाड सेंबळेरो। वा, वा। बेटी कोमल। बेटी कोमल, बेटी कोमल। वा, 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 वा। हा बरं। फुलेन देखतानी। हा। सवांगो बोल। सवांगो बोल। पण फळ खायेन मळेनी रे पराणिया। तोन का मोत कळेनी। तोन का मोत कळेनी। हा बरं, कळे द जरसेक विचार कर। विचार करे जीवनेर माई। हावनी, हावनी। जीवन कसे सारू मळो छ? वा, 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 वा। आता किस काम को सोया चादर तान। शाबास। सूरज समाले गाफिला, आपणा आपै पैछान। हावनी। अरे तर तू विचार करल। कर रे कर। हा, हा, हा। हा, फळ दिल्या घेतल्याचे अंतकाळाचे, हा, नाही कोणी। शाबास। शेवटे पर्या तारो कोई छेई रे। छेनी रे, छेनी। कोनी का? हा बा, एक का केरो छु म? हा बा। मळी जिंदगी थोडा दने वास। ए मळी जिंदगी थोडा दने वास। ए मत कर भिया विषेरो नास। तन दुख मोठा कळेनी रे पराणिया। वा भाई वा। ई जिंदगी भारी आछ मळी छ। एक सुंदर छ, सुंदर। संत के प्याला पिवा हरि नाम का। क्या करो लाल? भजन करो भगवान का। दूर दूर धासेकला काल। काळ धास जावच रे। हाव रे। आवडी ताकद भगवंतेर नामेम छ। छ रे, छ। कारण संत के, नामास कीर्तन साधन पायी सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे। अरे आविष्येर पाप बाळलेरी तो भगवंतेर भजन कर। कर, कर। 13 कोटी पाप कर जाय। भजन कर एक घडी। एक घडी। वो घडीच कळरी कोनी मामा हमेन। घडी कत कळी शिवा। रात रात बरकारे छा तरी कोई सांभळन लेरे कोनी। कोण सांभळरोच रे? कोई कोनी सांभळ रे रे। बरोबर छ। है? काई नाम छ बेटा? स्वर्गवासी राम पवार, तंटामुक्ती अध्यक्ष। ए भिया समदी 21 रुपयारो आशीर्वाद मळो, धन्यवाद। वा। चालू कार्यक्रमेन सुरुवात। शाबास। कारण ई जन्म पुन्हा छेनी। छेनी, एकच। बरोबर छ। कारण ई जीवन असो मळो छ। वा। असो मळो छ। हावनी। एन असो वगान ले जायची। तारे हातेम छ। ई तार हातेर माई छ। तो आया था खाली खाली। हा, हा। हाथ में लोटा न थाली। बरोबर छ। दुसरो काई आयेवाळो छेनी रे। कोनी का? हा बा। जसो फुले मायरो सुगंध फुलेन कळेनी शिवा। हा, वसो। ओरो सुगंध दुसरेन कळच। कळच पण ओन स्वतःन ओरो सुगंध कळेनी। बरोबर छ। हा बरं। जतेताणू स्वतःरो स्वतःन कळेनी। ओतेताणी भजन कळेनी। ओतेताणू जीवन तर सकेनी र। हा। कारण का केरो छु? हाव। दास अनिल केरो भजनेर माई। वा, वा, वा। राम रतन मळो मत गमावाई रे, मत गमावाई। वा, वा, वा। ओ हरी दिना तो झुलेनी रे पराणिया। वा, वा। वा, वा, वा। कतीतरी याडी आचो काम करन गिवी। गिवी। अतरा पाणी पडेर बाद उगडगो। डीलर बापूर घरवड्यांग आवडी पब्लिक छ। छ रे छ। कतीतरी याडी आचो काम करन गिवी। करन ताणी अतरी पब्लिक आई हुई। छ रे छ। कोनी का? हाव। एक कवी लको, आई म्हणजे आई असते. हा, दुधावरची साई. आईच्या प्रेमाला जोडच नसते. आई म्हणजे काय असते? हा वा। एक दुधावरची साय असते. आई म्हणजे काय असते? हा, लंगड्या वासराची माय असते. बरोबर छ। हा वा। आणि ऊ याडी आज, हा, एक बेटा आणि चार बेटीरो परिवार छोडन चलेगी। छोडन चलेगी रे शिवा। चलेगी, चलेगी। आखिर माई पाणी आवच। हा वा। याडी सरीको प्रेम मळेनी। याडी सरीको जिवाळो। हा, छेनी रा, मळेनी। दुनियार माई लाभे। हा, खुटगो। कोनी का? हाव। जे याडीरो प्रेम हमारे भियान मळे वाळो र। वा, वा, वो आज प्रेम छेनी। प्रेम आज घरे माईती खतम वेगो रे। चलोगो, चलोगो। कोनी का? हा वा। कारण स्वामी तिन्ही जगाचा आई बापा बिन भिकारी। आई बापा विना भिकारी ओन एक संत को। काई र? हा वा। हा। स्वामी तिन्ही जगेरो वा, वा, वा। याडीती भिकारी रे हो। वा, वा। स्वामी तिन्ही जगेरो बापेती भिकारी रे। से मळ जाय रे शिवा बा। पण याडी आणि बाप मळेवाळ छेनी। याडीरो लाड मळेनी रे। मळेनी। जीवडा पामणो छ। हा वा। पामणो, पामणो, आचो लाड पामणो। पामणो, पामणो, आचो लाड पामणो। पामणो, पामणो। आछो वाग पामणो। घरदार खेतीवाडी। काई छेनी आपणो। जंगलेम बंदो तारो डागळो। डागळो। हाव रे, हाव। ई जीवडा पामणो छ रे। हा, चार दनेरो छ रे। चार दने सारू पामण आयचा। कना केन वटाय केतू आईनी। कना काळ केन गल्ली शिवा। हा, मालम वेनी। कारण संत के, काळाच्या उडी पडेल बा तेव्हा. सोडवेना तेव्हा माये बाप. माये बाप बंधू पाठाची बहीण. वा, वा, वा। शेजाची कामिना दूर राहे। सारी जग मतलबेर लोभी शिवा। सारी जग, सारी जग। कारण हाव। थोडा दनेरी पामणा चारी। आहा। ए आवतो बलावलो कर तयारी। मोठे झोलो बेकारी बलारी भडा पामणो। वा, वा। वा, वा, वा। थोडा दनेरी पामण चारी। बोल, बोल। आयो बलावणो करल तयारी। ए वा भाई वा। मोत झोलो देताणी बलारी भडा पामणो। ए पामणो, पामणो, आचो वाग पामणो। वा, वा, वा। ए घरदार खेतीवाडी काई छेनी आपणो। वा, वा, वा। ए जंगले मधो दारो डागळो रा। पामण छा रे। चार दनेर। से बेटे जकोण? पामण, पामण। बेटी जको याडी कुण छ? पामणी छ। पामणी छ, पामणी। हा। बरोबर छ? हा, पण पामणो कळगो। हा। ही मनक्या सदरगो। सदरगो। बरोबर छ? जेन पामणी कळगी शिवा। ओ बाई सदरगी। ओ याडी सदरगी। हा, बरं। पामणी कुण आई ती? हा, वनी। सामकी याडी। वा। बरोबर छ? हा, वनी। मीराबाई। वा। सखूबाई। वा रे वा। जनाबाई। ओ आई पामणी। सीता माता। हाव। सांगोना माता। हा, वनी। पामणी आई ती। वा। पामणो कुण आय तो? कोण? सेवा भाया। हा, वनी। जेतालाल महाराज। वा। दानशूर बामलालाल महाराज। वा, वा। आपणे आकी उड्यांग पामण चारी खान कुण गो? हा, कोण? बाल ब्रह्मचारी रामराव। रामराव बापू। राख कोनी पुरी रे। कोनी पुरी, कोनी। हव। हा। आसो पामण चारी खान जायची। ओंदेर नाही। हा, हा, हा। नी तो आपणे नाही पामण कोनी। म्हणजे? पेले दनेर पामणो। हव। दुसरे दनेरो पई। हव। तीन दन वेगे तो रात्रा बेसरम छेई कोई। बरोबर छ। हाव नी? ऊ पामणो महत्व रे। महत्व रे, महत्व। हा। पामणो वेन जो। जो, जो रामराव बापू सरीको। बळेराम कुमला राठोड, 10 रुपया। काय बापू? बळेराम कुमला राठोड। हा, बळीराम कुमला राठोड। हे बापू सामुती 10 रुपया। धन्यवाद बापू। हा। वा। अरे। दे दे बिचारे, मस्त छ। मस्त छ बा। हा, हा, हा। राठोड, राठोड छो। हा, बढिया। मस्त छ, मस्त छ। हा। आचो छ। कच परेश। हा। मस्त। हा। आपणे धुरियार माईर। हा, काहीच कोनी केरो। बांध मत चढेस। हा, हा। कारण केरो छू म। हो। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। प्रेम हा जगाचा विसावा। हा। एक नंबर तांडो शिवा। हे एक नंबर तांडो। हा, हा। विद्वान छ। विद्वान लोक छ। सात्विक छ तेर लोक। सात्विक लोक छ। हा, भाविक छ। माळकरी छ। हा, तेर मनख्या माळकरी। मनख्या माळकरी। अतेर बाई मनख्या माळकरी। बाई मनख्या माळकरी। अतेर सचार माळकरी। सचार माळकरी। अतेर छोरी माळकरी। अतेर छोरी माळकरी। अतेर कुत्री कुत्राई माळकरी। हे। कतरी कतरा कसे घालली देख ना, वही नाकली देच कच। ए, हानू कोनी केरो शिवा। हा, सात्विक गाम छ। अरे, देवे धर्मेरो गाम छ। हा, म्हणे। आते ती देशेती लोक करला नाव छ। करला, देव करला कतो चमकच। देवस्थान करला कतो मामा चमकच। हा। बरोबर छ। काही केर विषय छेनी। अन लोक बी आतेर देवे सरीक छ। छ, छ, देवे समान छ। तंटा मुक्ती तांडो दकारोच पण 5 वाजता। निर्व्यसनी, निर्व्यसनी। निर्व्यसनी। हा, निर्व्यसनी। हा, हा, हा। तोन मालम छेनी तू आत रेसनी। दितवार यान देख नी। हाट दितवार छेनी आते। हा, बरं। तांडो छ निर्व्यसनी। तोन मालम छेनी तू आत रेसनी। हा, हा। तोन काय तू जर आत थांबगो तो आतेर लोकून कमी गाळी देसनी। ए शिवा। आओ। एक नंबर काम छ रे। आचोच बिचारो। काही न केणू। ए, म काही भांडरो छू? हा, हा, हा। कोनी भांडरो। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। बरोबर छ। पण एकामेकेती कशान रिसावा? दी दनेर जीवन छ। हा बरं। आणि वो परत भजन छ। हा बरं। पामणो, पामणो, आजो आज पामणो। हा, प्रेमज देणु ना प्रेमज लेणु। वा, वा, वा। दया धर्म निरताती रेणु। वा, वा, वा। सारी जग ध्यान करिये कोण पामणो। वा, वा। प्रेमज देणु न प्रेमज लेणु। बोल, बोल। दया धर्म लीलताती रेणु। ए वा भाई वा। वा, वा, सारी जग ध्यान करिये तोन पामणो। हावनी, पामणो, पामणो, आछो वाग पामणो। घरदार खेतीवाडी। काही छेनी आपणो। जंगलेम बंदो तारो डागळो। हा, हा, हा। हा, बरं। बरोबर छ? हावनी, हावनी। कारण संत के, प्रेमी ढूंढते चलूं जगत में। हा। प्रेमी मिले ना कोई। कोई। अरे एक प्रेमी मिल गया तो। तो। 100 जन्म का फल होय। फल होय। एक जन्मेरो कोनी र। हे, 100 जन्मेरो। 100 जन्मेरो फळ मळच। एक सज्जन मळो तो। एक सज्जन मळो तो। शाबास। बरोबर छ? हा बा। कारण सज्जन मनक्या मळणो ही मुश्किलेर बात छ ना। हा बरं, हा बरं। कारण चार दिन की चांदनी। वही अंधेरी रात। सारे ठिकाणी रह जाएगी रहने की झूठी बात। शाबास। से जागे पर जायवाळ छ रे। से जागे पर जायवाळो छ। कारण ए मनक्या। आओ। किडी वेतानी साखर खालेरू। हाती वेतानी कोनी रगडा फोडारू। वा, वा, वा। गरीबेरो कार्यानी दारू भडा पामणो। वा, वा। वा, वा। किडी वेतानी साखर खाणू। हाती वेतानी कोनी रगडा फोडाणू। गरीबेरो कार्यानी दारू भडा पामणो। वा, वा। ए सांगले बाबा। कारण किडी वेन साखरिया खो। खो। हाती वेन लकडा मत फोडे। मत फोड रे, मत फोड। बरोबर छ। हा। शेजारीती आचो र। हा। वावरा शेजारीती आचो र। आचो र। जीवनेर माई ऊ कार्य करन चले जो। हा। आगे चलती है गोली। पीछे होते आवाज। पीछे हो रहा है आवाज। आवाज, आवाज। हा, हा। बरोबर छ? शाबास। वेगो सेवा भायारो आवाज। वेगो, वेगो। वेगो नाईक साहेबरो आवाज। हा, वेगो। वेगो रामराव बापूरो आवाज। शाबास। बरोबर छ? हावनी, हावनी। आणि ईज आवाज वेचाय शिवा। वेचाय, वेचाय। कारण अनिल महाराज रात दन जे बरकारो छ। हो, आवाजे सारूच बरकारो छ। येज आवाजे सारू। हा। हमार शिवा महाराज केर सारू बरकारो छ? आवाजे सारू। हमार अनिल महाराज कादळेश्वरी वालो केर सारू बरकारो छ? आवाजे सारू। बरोबर छ। हा। पडते पाणीम केर सारू आयचू? फक्त पिसा वासू। काई को तू? पच काई? अबे काई सेवा पिसाच काई बे शिवा? घर छोडन आवच काई बे यात्रा भला लोक? हानू छेनी शिवा। को? अरे, आओ। एक दन आपणोई हानूज वेवाळो छ रे। हानूज वेवाळो छ न तारे घरे मुंड्या यात्रा लोक बेसेवाळो। आज कार्यक्रम कारलान छ शिवा। सवार हळदान वेजा, असोलान वेजाय। असोलान केर घर? अनिल महाराजे घर। काई किया वाटेत जाते जाते गाडी स्लिप हेगी तो? अबे म जीवतो छूं नी बे। जीवतो वीच पण सवार मर जाव, केर गॅरंटी केन छ? म्हणजे? हा, म्हणजे काईच के तू। हनूज कार्यक्रम ये। हनूज बी, हनूज महाराज बलायो। हनूज तारीखेर पाणी आय। पामणा आ जाय जना उघड जाय। हनूज जरा खांड ताडपत्री बांध दिया हम दोई वेन। ढोलक्या रोव करिय। केर सारू? महाराजे सारू। हा। झिलकरी देखू करिय। कोण? कसेन मरो बी हमार महाराज। एखांदी बरस रेर। कसे सारू? पिसा कमाय सारू, कसे सारू? ए शिवा। आओ। ई तार मार हातेर वात छेनी रे। छेनी। हा? हा। ई से वात? हा। वोर हातेर छ। बरोबर छ काय रे? खुदा की लाठी आवाज नहीं देती। आवाज नहीं देती। नहीं जागत नहीं सोती कला, झडपच कती कती पण पतो कोनी लागे देती। कोनी का? हा। कारण दी दनेर जीवन छ। हा बरं। येर माई आचो वागन चले जावा। हा बरं। कारण का केरो छूं म? शाबास। वेगो काई? इतमच कोनी मनाई नी ओतरा बोलो। शिवा महाराज का। का बेटा का? हा, ये चालू विषय पर रमेश दयाराम राठोड ठेकेदार एर सामती 51 रुपया, तुकाराम धर्मा चव्हाण एर सामती 21 रुपया, गजानन तुकाराम चव्हाण एर सामती 11 रुपया, अविनाश श्यामराव पवार एर सामती 11 रुपया, गुलाब पवार महाराज एर सामती 51 रुपया, वागू पवार माजी उपसरपंच एर सामती 21 रुपया, साहेबराव कुमला राठोड एर सामती 11 रुपया, उत्तम पवार एर सामती 11 रुपया, प्रकाश लक्ष्मण राठोड हिवण एर सामती 21 रुपया, बळीराम आनंदा जाधव एर सामती 11 रुपया, श्यामराव रामदास चव्हाण एर सामती 21 रुपया, राजू भोजू पवार एर सामती 21 रुपया, सुधाकर हेमला जाधव एर सामती 11 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ प्रकाश मेटू पवार, हा, ये याडीरो छोरा एर सामती 21 रुपया, सीताराम राठोड डिग्रस, ये याडीरो पोतो जमाई एर सामती 21 रुपया, भावराव मथुरू राठोड एर सामती 21 रुपया, सुधाकर धर्मा चव्हाण एर सामती 21 रुपया, कैलास चव्हाण यवतमाळ एर सामती 21 रुपया, नामदेव देवला चव्हाण रेवाळो कार्ला एर सामती 21 रुपया, आनंदा भोजू जाधव एर सामती 11 रुपया, मदन राठोड एर सामती 11 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद सभ्या भेटीबद्दल। चालू कार्यक्रमेम सुरुवात। हा वा। कारण दी कडबर एक शिवा। वा वा। ई भजन एंड करनाका। शाबास। कारण का केरो छूं म? हाव। ए मनक्या। हाव। एक दन जाऊन आगच रे। हा, पण आसो जायची। की लेबल लगान जो। लेबल लगान चले जो। हा वा, हा वा। हमारी याडी गी। गी, गी। पण लेबल लगान गी। लेबल लगान चले गी। पडते पाणी मावडी पब्लिक छ। हा, बरं पाणी उघडगो। ई वो याडीर पावती छ। पोच पावती छ। बरोबर छ? हा। का केरो छूं म? वा, वा। जेर याडी बाप सिलवान। शाबास। ओर बेटा गुणवान कच। गुणवान। जननी ऐसी जनिये तो। भक्त दाता सूर। नहीं तो वांझ रेजो मारी याडी। मत गमा आपणे मगनारो नूर। का हमारे डीलर भिया घर कुणसोई जरी महाराज आयो। आयो। तो बाटी खान जावच न चहा पीन जावच रे। ई याडी केवाळ। ई वरो प्रेम छ। हा, ये याडीरो। आबू याडी आज छेनी रे। ऊ याडी आज मंडपेम छेनी। छेनी, छेनी। कारण का केरो छूं म? हा बा। दास अनिल केरो भजन रे माई। वा, वा, वा। जगेन प्रेम लगा दोनी तुई। सेना प्रेम दे दोनी भडा पामरो। वा, वा। वा, वा। कारण मनक्यारो काई छेनी रे। हा। बरोबर छ? छेनी। माझा माझा केला रे, संत वाया गेला। गेला। इसे आतरे जायवाळू छ। काई? काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। लाख जरी किदे। हा, तो भी मळेवाळ छेनी रे याडी। जीवन होटो आयेनी रे। आयेनी। तो मेरे भाइयो, अबे तूनी मन बोलेर संधी दिने, वेळ दिने। हा। अब मारो टाइम आता संपगो, हमारो शिवा महाराज आय, आंगेरो महाराजेर नाम सुसाय, अशी विनंती करू। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज।